हमन जल्दी ले कुछ आयत मन ला देखबो। गिनती 14:2 ले 4, गिनती 14:2 ले 4। अऊ इसरायली मूसा अऊ हारून ऊपर बुड़बुड़ाए लगिस, अऊ सबो मंडली ओकर से कहे लगिस, "बने होथे कि हमन इजिप्ट म मर जातेन या ई जंगल म ही मर जातेन। इही हमर इच्छा हवय। हमन चाहत रहेन कि उहीं हमन मर जातेन, या अब हमन इहिंचे मर जाबो, कुछ भी बने नइ होवत हे। कतका समय ले हमन उही पहाड़ी के चक्कर पागल जइसे घांव-घांव लगात रहेन।" फेर ई ओकर समझ में नइ आवत रिहिस कि एमे ओकर गलती रिहिस। जब हमन खुद मरत रहेन, यहोवा हमन ला ओ देश म ले जाके काबर तलवार ले मरवायल चाहत हे? हमन महिला मन अऊ बाल बच्चा मन त लूट म चले जाही, का हमर बर बने नइं कि हमन मिस्र देश लौट जाएन, जिहां ले हमन आए रहेन? हव, अइसनेच उहें वापस जाबो, जे जीवन शैली के हमन आदी रहन। उही आप ला जादा खुशी मिलही। हव, यदि वो थोड़किन कठिन हवय अभीचे, अउ कुछु बाधा मन ले गुजरल पड़थे, शायद चीज मन ओतेक जल्दी नइ होवत हे, काबर कि जब हमन इहिंचे वापस जाएन, आप मन में से कतका झन जानथे कि कहाँ ले आए हन? फिर का जानथव? का परमेश्वर ह एक भी चीज आप बर नहीं करिस, ताकि दुनिया में आप सबले खुश इंसान हव? शुरू के खुशी सुरता करो, गिनती 20:3-5। गिनती 20:3-5। अउ लोग मन ई कहिके मूसा ले झगड़ा लगिस, "बने होतिस कि हमन उस समय मर गे होतेन, जब हमर भाई यहोवा के सामने मर गिस, अउ ते यहोवा के मंडली ला ई जंगल म काबर ले आए कि हमन अपन जानवर मन संग इहिंचे मर जाएन, अउ तुमन हमन ला मिस्र ले निकाल के बुरे स्थान ऊपर पहुंचाए हवव, उहां त बीज या अंजीर या दाखलता या अनार कुछू नइं हवय, इहां तक कि पीये बर पानी घलोक नइं हवय, इहां तक कि पीये बर पानी घलोक नइं हवय," लिखे हे भाई, गिनती 21:4-5। फेर ओहा होर पहाड़ ले कूच करके लाल समुद्र के रद्दा लिस कि एदोम देश ले बाहिर-बाहिर घूम के जाएन, अऊ लोग मन के मन रद्दा के कारण बेचैन हो गिस। लोग मन अस्वस्थ, हताश अऊ निराश हो गिस। कुछ पता नहीं कोती ले बदलाव आही। तेकर सेती परमेश्वर के विरुद्ध बात करे लगिस। अऊ मूसा से कहिस, "ते ओमन हमन ला मिस्र ले जंगल में मरे बर काबर ले आए हव?" एकर मतलब ई ओकर आत्महत्या रिहिस। सबो लोग मन मरे के बारे में बोलत रिहिस। अऊ आगे देखो, इहाँ न त रोटी हवय अऊ न त पानी, अऊ हमर प्राण घलोक सूख गे हवय। ई निकम्मा रोटी ले दुखित हवंव, जे हमन ला रोज चमत्कारिक रीति ले आकाश से मिलथे। हमन ई चमत्कार ले थक चुके हव। हमन ला कुछु सत्वयुक्त चाही, कुछु सत्वयुक्त चाही हमन ला। मैं आपसे कहत हंव, आप मोर ऊपर विश्वास नइ करहू, फेर चमत्कार आप ला खुश नइ रख सकथे, काबर कि ओला पाए बर आप ला कुछु नइ करे ल पड़थे। जब परमेश्वर चमत्कार करथे, तब अइसे कुछ होथे, जेमे इंसान के सहभाग बिल्कुल नइ होथे। साधन के तौर ऊपर ओमे विश्वास के लागत होथे, शायद नइ भी, फेर विश्वास करो, ये देखे गए हे बाइबल में अउ मोर अपन वाले परिस्थिति में कि चमत्कार आप ला खुश नइ रख सकथे लंबा समय तक, लंबा बरस तक खुश रहे बर का करना है, मैं आप ला बतावत हूँ। परमेश्वर ला स्वीकार करना है, आप ला आपके रोटी, भोजन, हवा, जीवन, हर प्रकार ले। फिर आप चमत्कार ले या बिना चमत्कार के खुश रह सकथव। ई हफ्ता म ई बढ़े के समय हवय। कोनो ला जरूरत हवय? सिर्फ आप करा जे नइं हवय, ओकर डहार झन देखव। आप करा जे हवय, ओकर सूची बनावव। 1 कुरिन्थिया 2:9। फिर जइसे लिखे हवय, जे बात आँखी ह नइं देखे हवय, अऊ कान ह नइं सुने हवय, अऊ जे बात इंसान के चित म नइं चढ़े हवय, उही सबो कुछ हवय, जे परमेश्वर ह अपन मया रखे वाले मन बर तैयार करे हवय। एकर मतलब हवय कि परमेश्वर ह जे बने चीज तैयार रखे हवय, आँखी ह ओला देखे घलोक नइं, जेकर संचय करे गे हवय। अब एला देखव, जे मया करथे, जे ममता ले आदर करथे, ओकर आज्ञा पालन करत हे, अऊ ई घलोक देखो कि जे विनम्रता ले जीवन म पहिली ले होए वाले लाभ के प्रति समझदार होथे। आओ चलथन भाई, परमेश्वर गुस्सा करे वाले मन ला आशीषित नइं करथे। जे कुड़कुड़ाथे, बड़बड़ाथे, शिकायत करथे अऊ कुछ नइं मिलथे त बड़बड़ाथे, ओमन ला परमेश्वर आशीष नइं देथे। आप ला जीवन में परमेश्वर के ज्यादा कुछ चाही, पहिली जे प्राप्त करे हो, ओकर बर धन्यवाद दे में व्यस्त रखव अपन ला। आपके दिल हमेशा कृतज्ञता ले भरे रहय। घर में आप ला कुछ वचन टांगना है, आप का करथव? आप ला विश्वास ले बने लड़ाई लड़ना हवय, जे आप ला अनिवार्य हवय। अऊ ई बात अपन छोटे से तेज दिमाग में भर देवव कि आप मोर जिंदगी में हावी नइं रहूं भाई, कभो नइं। आमीन। बाइबल के एक ठन आदमी डहार हमन देखेन, जेला अउ स्पष्ट कर सकथे। हमन सब उत्पत्ति 13 देखबो। अब मैं बने डहार ले चलथों। मोला एक ठन बात ला स्पष्ट करना है, आप ला नींव डाले के जरूरत हवे। कतेक झन समझथे मैं सही रद्दा ले समझावत हूँ? ठीक है, बड़ बने। वास्तव में बाइबल के ई भाग ले मैं मया करथों भाई बहुत। उत्पत्ति 13, इब्राहिम अऊ लूत। एमन चाचा भतीजा रहिस। इब्राहिम एक ठन धनवान इंसान रहिस, जेकर करा जानवर रहिस, बड़ जानवर। उ धर्मी रहिस, काबर कि ओकर जीवन ऊपर परमेश्वर के आशीष रहिस। उहा भतीजा ला ओ आशीष ला भागीदार बनाए बर ले आइस। एक ठन बिंदु आइस कि दूनों बड़ आशीषित होइस। जे भुइयां ऊपर उ जानवर चरात रहिस, ओकर बर पर्याप्त नइं रहिस, तो दूनों के चरवाहा मन के बीच जानवर मन ला चराए बर झगड़ा होए लगिस, काबर कि जानवर मन ज्यादा रिहिस अउ घास के ऊपर ले झगड़ा होत रिहिस। इब्राहिम झगड़ा के खतरा ला जानत रिहिस। मैं एक ठन बात कहूं, आप मन में से कोई भी कभो वचन दत्त भुइयां में नइं रह सकथव, यदि आप मन झगड़ा के खतरा ला पूरा डहार वाकिफ ना हव। मैं एकर ऊपर गंभीर हूं। इही मोर कहना है। आप नहीं समझथव तो जरूरत हवे कि आप हमर स्टॉल ला भेंट देवो अउ ई विषय के बारे में होए वाले सामग्री के मांग करो, जिहां एकता हवय, उहां आशीष हवय। यदि तुमन में से दू झन पृथ्वी ऊपर कोनो बात ऊपर एक मत होके ओला मांगय, त परमेश्वर ओला दे दिही। एकता में खड़े हो जाथन, बिखरे में गिर जाथन। मैं चर्च के इतिहास के बारे में एक ठन किताब पढ़त रहूं। आश्चर्य है कि चर्च के शुरुआत ला देख के वास्तव में एक ठन छोटे से गुट जमा मिले करत रहिस, जेकर साधारण से विश्वास रहिस, समझदारी अउ सिर्फ परमेश्वर ले मया करत रहिस। अउ कुछ बरस में अलग-अलग पंथ अउ गुट तैयार हो गिस। जे अब हमर ई विश्वास नहीं हवय, हमर वइसने विश्वास नहीं हवय, अउ तोला ई विभाजन ला अपन घर ले, कार्यालय ले, अउ तुमन ला चर्च ले दूर रखेल होही, काबर कि एकर कारण आप अशक्त होथव। ई शैतान के चाहत हवय। मैं जानथव कि लोग मन बर ई मुश्किल हवय, बहुत मुश्किल हवय, फेर हमन कर सकथन। त इब्राहिम जानत रिहिस, झगड़ा के खतरा ला जानत रिहिस। अब हमन जरा 7 आयत डहार देखबो, उत्पत्ति 13:7। अब्राम अउ लूत के भेड़ बकरी अउ गाय बैल चराए वाले चरवाहा मन संग झगड़ा होइस। उस समय कनानी अउ परिज्जनी अउ कुछ दूसर जाति के लोग मन उहां रहत रिहिस। अउ सिर्फ अतका ही नहीं, ओकर जानवर बर दूसर दूसर जाति पंथ के लोग मन जे उहां रिहिस, ओमन ला घलोक चारा के जरूरत रिहिस। तेकर सेती अब्राम अउ लूत से कहिस, अब्राम ह नेतृत्व करिस। अब्राम ह नेतृत्व करिस, मोला ए बने लगिस। मोर हिसाब ले परिपक्व इंसान ऊ हवय, जे आगू होके शांति बर कोशिश करथे। कभो भी, कभो भी बुरा व्यवहार झन रखव, ई सोच के कि तुमन वो बुरा इंसान हवय, जेला खेद प्रदर्शित करे ल पड़थे। ई सब आपके परिपक्वता दिखाथे मोर अउ तोर बीच। मोर अउ तोर बीच, मोर अउ तोर चरवाहा मन के बीच म झगड़ा ना हो पाए, मैं बिनती करथों, हमन रिश्तेदार हवन। का सबो देश तोर सामने नहीं, तेकर सेती मोर से अलग हो जावव? मैं बिनती करथों, यदि ते बायां डहार जाव, त मैं दायां डहार जाहूं, अउ यदि ते दाहिनी, त मैं बायां डहार जाहूं। कह सकत रही, सब मोर अधिकार में हवय, ते नहीं देथव, त तुहर करा कुछ घलोक नहीं होही। त तुमन ला ई डहार जाना है। अउ ई बने विभाग में लेथव, फिर आगू जाके आप ई कहानी पढ़ू, त बड़ रोचक हवय। लूत ह अपन बर जार्डन के तराई, जे बने जगह रहिस, चुन ले। अरे नादान बच्चा, मोर अलावा तोला अतका कौन देही? तोला यकीन है, तोला ये सर्वोत्तम भाग लेके अउ मैं दूसर डहार जाहूं, फिर पहली ले शुरुआत करे हूं? बिल्कुल नहीं। अब्राहम जानत रहिस, जे गुप्त में आपसे बांटेल चाहत रहेंव। ओला जानकारी रहिस, जे बड़ झन मन, जे सबो ओकर जिंदगी मानो जंगल में भटकत होए घलोक नहीं जान सकथे। वो समझ गिस कि परवाह नहीं, मैं ह का दे हवं, यदि ओह परमेश्वर के गौरव बर, शांति स्थापना बर, झगड़ा टाले बर दे हवय, त जल्दी ले परमेश्वर ओला ओकर से ज्यादा दे देही। भई, वो जानत रहिस। तेकर सेती मैं लोग मन ला कहिथों, यदि कोनो जी आपके चर्च ले 10 परिवार ला ले जाके दूसर चर्च शुरू करय, त ओकर बर माइक सिस्टम खरीद के दे दो, बने से साउंड सिस्टम, ओला आशीष देवो। अउ ओकर बर प्रार्थना करो। सबले बुरे बात है कि ओकर से नाराज हो। अउ अब मैं ये सब नहीं सीखेंव। मैं ये सब नहीं करथों, काबर कि मैं होशियार हूँ, मैं बड़ कठिनता ले सीखे हूँ, तेकर सेती बाइबल कहिथे, बुजुर्ग लोग मन के सुनो। अब तक मैं बड़ कुछ जानथों भाई। अब मैं चाहत हूँ आप देखो आयत 14, उत्पत्ति 13:14। जब लूत अब्राम ले अलग हो गिस, तब ओकर बाद यहोवा ह अब्राम ले कहिस, अब वो ओकर जानवर मन संग खड़े हवय, बने भुइयां चले गे हवय, अब मोला का करेल चाही? जब लूत अब्राहम ले अलग हो गिस, त ओकर बाद यहोवा ह कहिस, "अपन आँखी उठा के देख, जे जगह ते हस, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम, चारों डहार देख, काबर कि जतका भुइयां तोला दिखाई देथे, मैं तोला दुहूं।" आज मैं का कहल चाहत हूँ, आप जानथो, आज जे कुछ देख सकथो, परमेश्वर आप ला दिही, ई बाइबल से हवय। ई हफ्ता में हमन ला कुछ काम करना हवय। मैं सोचेंव कि आप लोग मन जैसे कि परमेश्वर के राज्य में होए वाले नगरी ले हवय, त मोर मतलब परमेश्वर आप ला दिही, जे कुछ आप देखू, बाइबल कहिथे भाई। परमेश्वर आप ला दिही, जे कुछ आप देखहू, बाइबल कहिथे भाई। यदि आप उठ जात हव, बड़ कुछ खोए हवव, ई सोच ले, अभी कुछ बचे नहीं हवय, सब खो चुके हैं, बड़ बुरे व्यवहार होए हवय, ऐसे वैसे अबड़ अकन बात, छोड़ देव पाछू बात ला, अउ कहो, "मोला देखना हवय उत्तर, दक्षिण, पूरब अउ पश्चिम डहार, उहाँ मोला जाना है, उ सब मोर हवय, सब मोर हवय, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम, उ सब मोर हवय।" आप हा बीचे मोर शिक्षा अपन मन पाछू वाले रद्दा ले हटावव, देखेल खतम करे हव, जैसे कि आप हा सुने हमर मन, हमन ला भूतकाल में रखेल चाहते, भविष्य के कोनो बने आश्वासन के बिना। फेर सच त ई हवय कि हमर मन के युद्ध भुइयां ऊपर विजय पाले हव, अउ अब परमेश्वर ह जब भी वचन दे है, ओला प्राप्त करे बर। चर्चा में मोर संग है नैन्सी अलकॉन, परमेश्वर कोनो के मन में पुनर्स्थापना लाथे विषय ऊपर, ई मर्सी मिनिस्ट्रीज के संस्थापक है। नैन्सी, हमर संग फिर से जुड़े बर धन्यवाद। ओ, आप संग इहाँ होना बने लगिस। ते हमर कर्मचारी मन संग चैपल में रहे, एकर से मोला सुरता आइस कि हमन 20 बरस ले सहभागी बन के काम करे हन, टूरी मन के पुनर्स्थापना के क्षेत्र में एक संग काम करत हन। बिल्कुल सही। अउ जॉयस, आप ओकर एक ठन हिस्सा हवव, आपके शिक्षा द्वारा सीधे संपर्क करव, आपके मदद द्वारा हर एक ठन जवान टूरी के जिंदगी जे दरवाजा ले भीतरी आथे, ओकर बर आपके संग सहभागिता मयारू मिनिस्ट्रीज ला एक स्तर ऊपर लेगे हवन, अउ ई आशीष निरंतर चलथे। मोला बताओ, टूरी मन कब आथे? सबले पहली थोड़किन बताओ, ओकर परिस्थिति का होथे जब ओमन इहिचे आथे? कइसने टूरी मन संग आपके संबंध होथे, बताओ। हमर करा ज्यादातर जे टूरी मन आथे, ओकर मन के इलाज चलथे। जैसे ऐसे टूरी मन जेकर खाए के बारे में बड़ समस्या हवे, अउ ओकर इलाज के कार्यक्रम चल रहे होथे, जिहाँ ओमन ला दवाई दे के अलग करे जाथे। वैसने कुछ टूरी मन जेकर गलत आदत के समस्या होथे, ओमन घलोक इलाज बर आथे। ओमन ला खास तौर ले कहे जाथे कि एक घाव के आदत जिंदगी भर आदी बनाथे। एक घाव दारू पीना पियक्कड़ बनाथे। जे टूरी मन के खाए के गंभीर समस्या होए, ओला कहे जाथे कि आप शायद एकर से मर जाहू। ऐसने टूरी जे हमर करा आथे, ओमन बुरा तरह ले टूट चुके होथे। ऐसे टूरी मन जेकर यौन शोषण होए हवय, बड़े बुर रीति ले देह व्यापार ले बाहिर निकलिस, जवान औरत रिहिस। पाछू 5 बरस म हमन ई जवान औरत मन ला घलोक लेवथन, अउ ऐसने ज्यादा फोन आथे टूरी मन द्वारा, जेमन ला ज्यादा मदद के जरूरत होथे, अउ यीशु उनके हर समस्या के जवाब होथे। ओमन जब आथे, त ओकर मन के मन के का अवस्था होथे? ओमन ला लगथे कि दूसर के अपेक्षा हमन लायक नहीं हवन, खुद ला दुनिया के गंदगी समझथे। कोनो चीज के आशा नहीं। नहीं, ओमन ला कोनो आशा नजर नहीं आथे। बड़ अकन टूरी मन त आत्महत्या के कगार में लाए जाथे। ओमन मसीह म एक ठन आखिरी मौका के रूप में लाए जाथे। एमे से कतक झन ह अपन बारे म लिखे हवय कि हमन जिंदगी ला खत्म कर देबो। हाँ, बने त मोर बर योग्य रीति ले कैसे सोचल चाही सीखना हवय। ई सीखे बखत खुद के विचार ला कैसे नियंत्रित करना है। अपन चंगाई के बखत ई एक ठन बड़, बड़, बड़ कदम हवय। मोला पता हवय ते हमर किताब बैटलफील्ड ऑफ the mind के अउ संग में दूसर साधन के उपयोग करथव इस क्षेत्र में टूरी मन के मदद बर। आज दर्शक मन के जानकारी बर बताओ, का खुद के जीवन के बदलाव के बारे म, नवा रद्दा के बारे म सोचल संभव है? 20 बरस ऐसे खतरनाक अनुभव ले के बावजूद का ते वास्तव में सही म एला सहन करके नवा मसीही जीवन पा सकथव? हमन सब जाने ला चाहत हन। हो, निश्चय ही। मैं आप ला बतात हव, यदि अइसने क्षमता नहीं होतिस कि परमेश्वर के सच वचन जवान टूरी मन संग बांटेन, आपके देखे होए जीवन रद्दा वास्तव में बदलेन, आपके अभी के वास्तविक पहिचान ला बदलना, परमेश्वर के वचन द्वारा अपन मन के नवीनीकरण करना, परमेश्वर जैसे आप ला देखले चाहतन, वैसे खुद ला बदलना। अउ ई जवान टूरी मन जे जीवन बितात रिहिस, उहाँ ओला कल्पना घलोक नइ रिहिस ई सबो बात मन के। ओमन ला ई केहे के जरूरत रहिस कि तुमन ला कुछ अलग ढंग ले सोचना हवय। जे कोनो ह आप संग करिस, आपके यौन शोषण होइस, लोग मन ह आपके दुरुपयोग करिस, जब आप देह व्यापार में रहेव, फिर भी आप परमेश्वर के नजरिया ले खुद ला कंवारी जैसे देख सकथव। ओहा आपके डाहर सिर्फ एक घाव घिनौना तरीका ले देखिस। फिर जब हमन ओमन ला बैटलफील्ड ऑफ the mind के सिर्फ किताब ले नइ, त आपके ई शिक्षा के जे डीवीडी हमर करा हवय, टूरी मन ला पूरे श्रृंखला सिखाथन, अउ फिर हमन ओकर संग चर्चा करथन, ओकर मन संग प्रार्थना करथन, अउ ओमन वचन लिखथे। फिर हमन ओमन ला सिखाथेन कि सिर्फ सोचना अउ मनन नइ करना हवय, हमन ला लबारी के जगह सत्य वचन ला स्थापित करना हे, लबारी ला लताड़ना हवय, अउ ई सत्य वचन प्रकट रूप ले बोले बर सिखाथे। मैं हमेशा कहता हूँ कि जब आप बोलते हो, जे शब्द आपके मुंह ले निकलथे, चेहरा के चारों डहार घूमथे, आपके कान के द्वारा वापस आपके आत्मा में पहुंच जाथे। तेकर सेती मन के नवीनीकरण करे के मुंह ले परमेश्वर के वचन कबूल करना मददगार होथे। अउ जब हमन मन ला परमेश्वर के वचन के जरिए बदलथन, हमर परिस्थिति बदल जाथे, वास्तव में बदल जाथे पूरा तरह ले। सही कहेव। आप जानथव, ई टूरी मन ला बड़ घृणित लगथे, ओमन ला शर्म आथे, ओमन गिरे होए महसूस करथे, घृणित महसूस करथे। ओमन ला महसूस होथे। आप देख सकथव कि ओमन ला लगथे, देखव, यूहन्ना 1:9 कहिना हे कि यदि हमन अपन पाप ला मान लेन, त परमेश्वर हमर पाप मन ला क्षमा नहीं, बल्कि शुद्ध घलोक करथे। वो शुद्ध करथे। जब वो आपके डाहार देखथे, ओला हमन शुद्ध, साफ सुथरा अउ पाक नजर आबो। कबो कबो खाए के समस्या वाले टूरी, 13-14 बरस के, जेकर जीवन म बड़ अकन समस्या होथे, उ कंवारी जैसी होथे। त बड़ घाव अइसे कुंवारी टूरी मन के बारे म हमन कहिथन कि परवाह नहीं कि आप वेश्या रहेव अउ 100 लोग मन संग आपके संबंध होइस। यीशु के लहू अतका सामर्थी हवय कि जब आप अपन पाप ला मान लेहू, ओहा सिर्फ आप ला क्षमा नहीं करई, बल्कि शुद्ध करई, ताकि जब उ हमर डाहर देखय, त ओला हमन शुद्ध, साफ सुथरा अउ पाक नजर आबो। ई 13 बरस के कुंवारी टूरी के जैसे। नैन्सी, मेंहा बैठ के सोचत रहेंव मोर लोग मन के बारे म, जे अभी टीवी म देखथे। आप मन में से बड़ अकन आपके जीवन जुड़े होए हवय, आपके भयानक तकलीफ ले अउ परमेश्वर के परिवर्तन के सामर्थ्य के आप ह अनुभव करे हव आपके जीवन म। फिर अइसने कुछ लोग मन हवय, जे आज टीवी देखथे अउ सोचथे, का सच में अइसने होही? का मोर जीवन बदल सकथे? हमर बर ई अहम है कि आप महसूस करो कि परमेश्वर के अभिवचन हर एक झन बर है, फिर उ कोनो भी होए। सिर्फ जे कोनो भी अतका ही नहीं, जे ओकर कहे अनुसार चलही अउ संग-संग ओकर वचन मन ला स्वीकार करही। ई संबंध हवय, मोला यकीन हवय, जब टूरी मन ई घर में आथे, ओमन बड़ अकन परिस्थिति ले होके आथे, ओमन ला अपन जीवन म अतेक क्षेत्र म अकेला होथे, बड़ अकन भावना घलोक होथे, विचार होथे, सोचे ल पड़थे, डर होथे, अउ बड़ कुछ। अउ मोला यकीन हवय, ओमे से कुछु ज्यादातर ई कार्य पद्धति ले पूरा करके खुद ला पुनः स्थापित कर चुके हवय। फिर अइसने भी कुछु होही, कुछु इहाँ अउ कुछु उहाँ, जे ई काम पद्धति ला पूरा करे ल नइ चाहत हे, केवल तेकर सेती काबर कि ओकर इच्छा नइ हवय कठिन काम करे के। ई सबो कुछ अतका आसान नइ हवय ना? नहीं, बिल्कुल नहीं। बैठ के बोलना आसान हवय, मन ला नवा करो, फिर लंबा चले वाले काम ये रोज के कार्यक्रम हवे। मोला बने लगिस जब एक ठन जवान बहिनी मोर से बोलिस, उ कहिस, "मैं समझ गए, जब मैं जान गेव कि लबारी के जगह सच ला बदले जा सकथे।" उ कहिस कि ओहा प्रत्यक्ष देखिस, जैसे कि उ कहिस, "एकर बर मोर म अनुशासन होयल जरूरी हवे, मोला उद्देश्य बर काम करना हे।" अउ ओकर कहना हे कि उ हर बखत परमेश्वर ला सच बचन बोलत रही। ओहा एक दृष्टांत देखिस, जैसे कि एक ठन सुंदर बगीचा हवे, जेमे सबो जगह सिर्फ घास दिखाई देवथे, तेकर सेती उ परमेश्वर के वचन के सच उहाँ लगाही, अउ घास ला उखाड़ के फेंक दिही, अउ उ परमेश्वर के वचन के सच ला लगाही, अउ घास ला उखाड़ के फेंक दिही, अउ ओकर कहे अनुसार जल्दी ले सबो घास फेंक दी जाही, अउ सुंदर गुलाब के फूल अउ दूसर घलोक शानदार फूल होही। अइसने उ सुंदर होही, अउ अनुभव करे बर उ बड़ बने होही, जे शांति हमर समझ के परे हवय, ओकर जैसे होही। अब मैं मोर बचे होए जीवन म इही करहूँ, अउ मैं मोर जिंदगी म ई लबारी या घास ला आए या उगे नहीं दिहूँ, ताकि उ मोर सुंदर बगीचा ला कब्जा ना करे। अउ उ टूरी ह परमेश्वर बर पुनर्काल के सेवा में बड़ बने काम करथे, अउ दृढ़ता ले आगू बढ़थे, काबर कि ओहा उ रोजाना के अनुशासन ला चुने हवे। हाँ, सच का, आज सुबह मैं वचन के मनन में समय बिताए, इहाँ आत बखत घलो, अउ मैं कार में घलोक मनन कर सकेंव, नीति वचन के पूरे अध्याय ला पढ़े के बजाय। सुबह मैं ह पहली ले कुछ पढ़त रहेंव। वचन ऊपर मनन करना जरूरी हवय, तोला रोजाना करना है। एफिसिया 4:22-24 कहिथे, "तोर पुरान मनुष्यत्व ला उतार डारो, जे आपके पुरान स्वभाव ला दर्शाथे। नवीनीकरण ना करे होए पुरान मन ला निकाल देवो, हटा देवो, जे भरमाए वाले इच्छा ले भ्रष्ट हो जाथे। अपन मन के आत्मिक स्वभाव म नवा बनत जावव अउ नवा मनुष्यत्व ला पहिर लेवव।" नवा मनुष्यत्व ला पहिर लेवव। बहुत ही बने शास्त्र वचन है। अउ मोला ये कहना है, नैन्सी, तोर संग रहना हमेशा बने लागथे। हमर दर्शक मन बर उत्साहित करे वाले खबर हवय। मोला यकीन है, सुन के ते घलोक अतरज करबे। हमन बैटलफील्ड ऑफ the mind किताब के हार्डबैक संस्करण एडिशन निकाले वाले हवन। मूलतः एला पेपरबैक में निकाले रहेन। अब तक हमन 30 लाख किताब बेच चुके हवन अउ शायद 20 से 30 लाख परदेसी भाषा में बांटे गे है, जेल म अउ प्रगतिशील देश म। त लाख के तादाद में मैं हा किताब लोग मन ला समझावत हे कि मसीह म ओमन नवा पहचान बना सकथे, फिर ओमन ला ओला मन के नवीनीकरण करे के मौका देना है परमेश्वर के वचन द्वारा। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।